करतानी नात्र गोत्र 16 भाई जमा वेगे। वा, वा। जेना ये परिवारे माईती अरुणाबाई, हा, डॉक्टर श्याम राठोड। शाबास। इंदुरी घराणे माई एक आत्मा भुलागी, एक आत्मा करेती दूर चलीगी करतानी। वा। तांडे तांडेती आये जको। शाबास। नायक, कारभारी, हसाबी, नसाबी, डायसाणे। वा, वा। तंटा मुक्तेर अध्यक्ष, उपाध्यक्ष, गोर शिकवाडीर अध्यक्ष, उपाध्यक्ष। कारण साधु संत के, मरण से क्यों डरते बंदे, मरना तो एक खुशहाली है। चैन की नींद लगी मिटी, सब दुनिया मरने वाली है। करतानी सुंदर अशी प्रकारे त्या बेलगस। हा। हमारे कविजन बोले, अजित महाराज चलारा। शाबास। आणि हमारो सूर्यभान महाराज सुद्धाच। हा। हा। कारण बरे सारू साधु संत के, हा, लाडपण देगा देवा मुंगी साकरेचा रवा। नानक्यापणो लेताणी जको काई को। हा, जायेर छ। जमीन हमेन जायेर छ। वा, वा। पण जावचो कसो? हा, ने बल्लगान चल जाव। अरुणा याडी चलीगी। हा, चलगी बाई आज। वा, वा, वा। हा। पण तम हम बी जायवाळ छा। तम हम सुद्धा जायवाळ छा। हा, पण लेबल लगान जाव। काहीतरी लेबल लगान जाव। मनक्या जाई चाय। हा, लोक केई चाय। वा, वा, वा। काई आचो मंगल महाराज रे भा। काई आचो मंगल महाराज रे भा, सूर्यभान महाराज काई आचो रे भा। हा, लारे हप्ता मी आसोनी भजन करन चलगो। हा, हा। आब आयगो। आजही आवगो। हा, आचो भजन किदो। आचो भजन किदो। हा, तू मरगो तो लोक तार सारू आई चाय रे। वा, वा, वा। हा, तो ठीक मरगो करन नक्की। ठीक मरगो करन नक्की चाय। हा, वा, वा। करतानी सूरत से किरत बड़ी, बिना पंख उड़ जाए। सूरत तो जाती रहे मगर किरत कभी ना जाए। बगर पकोडा ये जको काई तो आज अरुणा याडी कीर्ती। वडकी दिया। चलेगी करतानी जको पत्तो लागताच लोक जको काई तो ये मंडपे माई जमा वेगे। वेगे, वेगे। ही मनक्यार खर पावती छ। हा। साधु संत के, याचसाठी केला होता अट्टाहास। शेवटचा दिवस गोड व्हावा। आणि शेवटेरो दन मिठो वे सारू। वा। भगवानेन आजेर प्रार्थना छ। शाबास। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जानकी जगदंबा देवी की जय। श्री रामराव महाराज की जय। महाराज की जय। सती सावंत माता की जय। महाराज की जय। महाराज की जय। सिंह महाराज की जय। आज के आनंद की जय। सगुणी। सासी भारतानी चलाई लोईरी धार। करतानी तारो बोले भला रे हो राय। साधु संत के, सात समुद्र पर मलाल छेनी। ओर माटी सेवा भाया सरको संत छेनी। करले याडी तारो अनंत कोटी उपकार। हा बरं भिया। हमें पर छ। हा बरं। याडी 9 महिना 9 दन पेटे वगाई। वगाई, वगाई। नऊ नाडीरो दूध पराई। हा। तर तानी तोर पेलो वंदन कराचा या। हा। हो। हा। ये बापेरो आणि याडीरो उपकार फिटेवाळो। फिटेनी, फिटेनी। छेनी, छेनी। हा, हा। हा? आज याडी चलगी। आज याडी चलेगी। चलेगी रे भिया। आज बालबच्चा स्वामी तिन्ही जगाचा। आई बाप आणि भिकारी। आज याडी विना भिकारी छ रे। हा, याडी सरकी याडी मळेनी। आज माथे परती हात फेरतानी गुडभरो पाणी परायला। याडी मळेनी। कारण एक कवी सुंदर तो, आई म्हणजे काय असते? दुधावरची साय असते. आई म्हणजे काय असते? लंगड्या वासराची पाय असते. आई म्हणजे काय असते? लेकराची माय असते. आईच्या प्रेमाला जोडच नसते, ती आई असते. वा, वा, वा। हा। आणि वो याडी घराणे माईती चली गी। वा, वा, वा। कारण हे सेवा भाया। हे मोती महाराज। हे एकांत ब्रह्मचारी। हा, वा। हो। हा। दोन विनवणी करायचा विनंती। जय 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 भीमा। जय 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 भीमा। हाक मारू कत लागी वेळा। भाटारो वजायो नंगारा। जाना को सरसी खोळा। भाटारो वजायो नंगारा। जाना को सरसी खोळा। अतराज कोनी रे सेवा भाया। वेगो सेवा भाया। सेवा भाया, वेगो सेवा भाया। उनके सेवा लाल। उनके सेवारो लाल। लाल। हमार लाल। हमार लाल। काई पिले पिले कर रे ताल। हा। ते सुधार मिलेस गाल। कारण ये लाल कोनी? हा, वेनी लाल। असे लाल। हा, सेवा एक भाया। सेवा भाया वेगो, पृथ्वीरो मोल वेगो। हा, वोन केणो बेटा। वोन केणो बेटा। वोन केणो पुत्र। वोन केणो पुत्र। वोन केणो वागणूकेर सूत्र। वोन केणो वागणूकेरो सूत्र। हमार पुत्र। हमार पुत्र। पण बाकी मिला तो सांगता येईल उत्तर। काय काय? तुळशी नालिंदा सूत्र। तुळशी नालिंदा सूत्र। हा, हमार समोर काही काही पुत्र। हमार समोर काही काही पुत्र। सारू सारू एकनाथ बाई मनक्यार मंगळसूत्र। कारण ओरे सारू काही करी आपण। संसार संसार जसा तावा चुलीवर। आधी हाताला चटके। वा, वा, वा। मग मिळते भाकर। करतानी शून्य माईती विश्व घडाई। हा। याडी। वा, वा। आणि चली गी आज। चलो। कारण वो सेवा भाया, तीन बेटी, एक बेटारो परिवार छोडतानी चली गी। वा, वा। कारण वरे सारू केरचा। वा, वा। जय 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 भीमा। विशाल मेघा चव्हाण, हे चव्हाण बंधू समुती 21 रुपया पारितोषिक म्हणून धन्यवाद, धन्यवाद। हार्दिक आदरणीय चालू विषय सुरुवात। येंदूर सेवा भाया, जेता भायारो आशीर्वाद। मस्त। रामराव बापू आशीर्वाद। आवडा कोई मोटो उपकार जर असीस, आवडा मोटो जर उपकार विये तो केरोच, रामजी रामात्मा उपकार छ। हा। वो जवळ काई को? अंगाडा याडीन दिवो बाळे। जरूर। अन दिवो बाळतानी जवळ काई को? वो याडीन जवळ प्रार्थना कीदे जना वो सेवा भाया जन्मेन आयो। आयो, आयो। हा? हा। कारण वो जवळ काई को? सेवा भाया जन्मेन आयो करतानी हमारे चव्हाण भिया समोती। हा। 21 हजार पारितोषिक छ। अच्छा, चव्हाणेरच बोलणी महाराज। काई, काई? चव्हाणेरच बोलणी छ महाराज। बस काई बोलू? मस्त दिसारे जाते चव्हाण लोक। हा। एक नंबर आचे छ मको। एक नंबर आचे लोक। हा, मा सासरवाडी वाच। काई, काई? आज तू काई बोलणी केले को, एक नंबर चिंगट लोक छ। को काई? मार सासरवाडी वाच। म्हणजे, म्हणजे? सासरवाडी वाच मको मार। कोण काई मालम? चव्हाण। चव्हाण। सामत दादा। सामत दादा। कळी कम लगावा ज्यादा। ए। कारण वो वही भी दचड है। हा। करतानी वरे सारू केच, वो सेवा भाया कार्य करतानी चलो गो। चलो गो, सेवा भाया जन्मेन आयो जना कार्य लगे। सेवा भाया जन्मेन आयो। कार्य करन चलो गो। कार्य करतानी चलो गो। हा, सेवा भाया जन्मेन आयो जना। सेवा भाया जन्मेन आयो जना। सुकी लुंगरी धार चालगी। लंगडो मनक्या। चालेन लगो। खुरो मनक्या। टाळी बजायन लगो। मुको मनक्या। बोलेन लगो। बेरो मनक्या। कोण आकायन लगो। आंधळो मनक्या। कोण दिसायन लगो। दिकायन लगो। कना? सेवा भाया जन्मेन आयो जना। ये कार्य। ये कार्य वेगे। हा, पण आपणो नंगारा वालो। ई छोरा 7 महिने पर एकलो जन्मेन आय। हा, पण ई जन्मेन आते बरोबर काई कार्य विदे। ई जन्मेन आते बरोबर। हा, ई जन्मेन आयो जना। काई? ई जन्मेन आते बरोबर। ई जन्मेन आते बरोबर। शेजारी दोई भेसी मरगी। काई, काई? दी भेसी मरगी। दी भेसी मरगी। हा, ई जन्मेन आते बरोबर। ई जन्मेन आते बरोबर। येर घरे चारी छेरी मरगी कच। केती? केती मरगी त्यामुळे? थिमीट? सिमेंटेती मरस का? थिमीट खादी दी हो। कारण वरे सारू, हा। ई असं जन्म कामी छेनी। छेनी भिया। हा? हा, पुत्र सावा मुंडा। कसा? त्रिलोकी झेंडा। त्रिलोकी झेंडा। करतानी वो याडी बापेरो उपकार फेडेनी, करतानी याडी बापेरो भजन बोलतानी आगेरे विषय सुरुवात करा। कारण वरे सारू भजन करोच। हा। याडी तुझ्या पराई नवा याडी रो। कोणी कसा देती याडी घरी रो। हा, हा। याडी तुझ्या पराई नवा नारी रो, कोणी कजा देखी याडी घरी रो। बाबा, को उपकार फेडू बाबा याडी रो। उपकार फिटेवाळो छेनी। हा, याडी उपकार फिटेनी ना। याडी उपकार फिटेवाळो छेनी। तीन बेटी कुंवारी मेलगी। तीन बेटी। कुंवारी। कुंवारी रेगी, कुंवारी। छोरा कुंवारो। एक छोरा कुंवारो रेगो। आले देवाजीच्या मना। ते कोणाचे चालेना। कोणाचे चालेना। हा, एखादी बेटी तरी वाया कर। अब डॉक्टर साहब काई कमी पैसा लगाया कोनी। वा, वा, वा। हमारे कनती जो कोण आशिष जावा, उत्तम महाराज जो कोण जावा। हा, जब लेना सुनी मत लेना लिया। डॉक्टर कन जावा जना जो कोण काई कोण वात को मना। वा, वा, वा। डॉक्टर साहेब कतराक पैसा लगाला को, पाई भारो भार लगाला को। हा, पण हा, तरी चालो कोनी होत। तरी चालो कोनी। वा। वो भगवानेरे हाते माई छ। खरं भजन केरोच। हा। याडी दुधा भराई नारी रे। उ याडीच। हा। 12 वाजता जरी बेटा जर रोयेल लगो, हा, तो घडीरो काटा कोनी देखी। छाती लगा दूध परावा याडी मळेनी आज। वा, वा, वा। वा। आज, हा, दुधेरे जागे पर लोई परायवाळ याडी। मळेनी, मळेनी। हो? हा। उ याडी मळेवाळ छेनी। वा, वा। हा? हा। आज जको काई को, हा, फक्त आठवण रेगी याडी। तम लात कमाली ओ मारी रे, फेर म कोनी सोजर याडी रे। फेर म कोनी। फेर मळ कोनी नायक याडी। लाख रुपया, करोड रुपया खर्च करो। तीन बेटी न एक बेटा, याडी मळ कोनी। ऊ याडी मळेवाळ छेई। हा। करण वोरे सारू। वा, वा, वा। अरे, हा। तीन वेळा तेल वरसाई, तीन वेळा हांगोळी कराई। जरूर, जरूर। अन नानक्या रळ जनावे को काही को। हा। आंगळी पकडन चालेरो शिकायवाळ। हा, याडी छ रे। ऊ याडी छ, हा। ऊ याडी मळेवाळ छेनी मळेवाळ। छेनी। याडी दुधा पर। 9 महिना पेटे म बाई, हा। जना छोरा हो, वा, वा। याडीन छोरा हो, जना जको काही को 6 महिना, वा। बालबच्चा पेट कलडो वे जाय करतानी जको काही को ज्यादा अनाज कोनी खादी पेटेन। अन ऊ याडी छ। विशाल मेघा चव्हाण, रेवाळ असोली, एंद्रो समुदी, चालू विषय पर 21 रुपया पारितोषिक म्हणून धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात, एंद्रो सेवा भाया जेता भायारो आशीर्वाद, वा, वा। रामराव बापूरो आशीर्वाद। हा। जना जको याडी, जरूर। आओ, हा। आपण लघवी कर देते ते। हा, वा। ये पाकतीची जरा लघवी कर दिले। हा, स्वतः धुणे जागे सोवन छोरा, सुके जागे सुके जागे पर सवार। हा, वो दोई वडीती जर लघवी जर कर दिले, हा, वा। तो पेटे पर आरो लेतानी। हा, सवारे वा याडी। अब वो याडी मळच काही? मळेनी, मळेनी। हा? अन वो याडी जको काही को, हा। आज शेवटेरो दन छ। हा। करण भजन केरो छ। याडी दुधा पराई। अशी याडी मळेवाळ छेई। कारण आज तीन बेटी होणार। हा, एक बेटा ना। एक बेटा ना। आसरो केरोच आज? आज केरोच? हा। आज केरोच आसरो छेई। या। आणि याडी म्हणजे याडी रच। हा, शेर मूर्ती दिसारी आज। शेर मूर्ती दिसारी छ। सरदार मूर्ती दिसारी कोनी या। बाबू याडी मूर्ती। हा। जेरे नामेरो मंडप छ। हा, वो याडी आज स्वतः हजर छेनी या। स्वतः हजर छेनी। हा, एक कवी को वन। वा, वा, वा। आई तुझ्या मूर्तीवाणी, वा, या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझं, उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझं, उपकार फिटणार नाही. याडी तार मूर्ती सरीकी, वा, वा, वा। ये जगेमा मूर्ती छेनी। अनमोल जन्म। आचो जन्म दिनी याडी तारो, वा, वा। उपकार फिटेवाळो छेनी। भारी आचो जन्म दिनी याडी तारो, उपकार फिटेवाळो छेनी। ए याडी। हा। आओ, अतरा कोई सुंदर जन्म दिनी तो। वा, वा, वा। पण आज वो याडी छेनी। वा। करतानी भेनन भाई जो कोई विचार करे छे। शाबास। काही करे छे। हा। भेन भाई सारू जुळा भाई, भेन सारू जुळा। घरदार। यारी छोरी जनमेरो आधार। करतानी चालू विषय प्राईज कोण देणगी? नरसिंग सकरू राठोड, जुनापानी येनु समती 51 रुपया, अनिकेत कैलास चव्हाण खंबाळा येनु समती 21 रुपया, गोपाल दिलीप चव्हाण भांगड़ येनु समती 21 रुपया, लक्ष्मण पाटील हळैगुडा येनु समती 51 रुपया, रोशन विनोद राठोड असोली येनु समती 21 रुपया, भूषण विनोद राठोड येनु समती 21 रुपया, परवीन हरी राठोड येनु समती 21 रुपया, सचिन धावजी राठोड किनवट येनु समती 21 रुपया, अविनाश आनंदी राठोड पारडी येनु समती 21 रुपया, अविनाश इंदल जाधव जुनापानी येनु समती 21 रुपया, कमलाबाई प्रकाश जाधव असोली येनु समती 21 रुपया, परशुराम सकरू राठोड जुनापानी येनु समती 21 रुपया, बाळूराम राठोड येनु समती 21 रुपया, अनिल नारायण आडे असोली येनु समती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। इंदुर सेवा भाया जेता भायारो आशीर्वाद। वा, वा। राम राम आपरो आशीर्वाद। वा, भैया। जना वो बेटा जकोण आठवण करे। हा, हा, हा। ए या? हा। याडी? या। जना जकोण काई कोई घरे मुंडिया मार भेनेरो मंडप री। हा, वा। मारो मंडप री। हा, पण तार मूर्ती कोनी दिसाया। तार मूर्ती कोनी दिसाया वाले या। करतानी जकोण बेटा केवाळो छ। हा, भैया। अन वो बेटी केवाळो छ। हा। जना जकोण याडी रामसिंग अमरसिंग चव्हाण, रेवाळ असोली, इंदुर समुती 51 रुपया पारितोषिक मळो। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। इंदुर सेवा भाया जेता भाया राम राम आपरो आशीर्वाद। बेटा रोवा, बेटी रोवा, रोवच गणगोत रे बिछुड़ा। वा, वा। बिछड़ गयो दिन रात। आहा। ये मंडपेमा, ये झुलरेमा, ये मळावेमा, वा, वा। मारी याडी दिसेनी ज आज। दिसायवाळ छेनी रे। छेनी, छेनी भिया। आतराज कोनी। हा। प्रभाती आजी जादा पामण आये। हवा, हवा। पण वो याडीर मूर्ती दिसायवाळ छेनी। हा, लाख रुपया जमा करा। वा, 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 वा। 5 मिनिटे सारू अरुणाबाई। 5 मिनिटे सारू बोलावा। हा, आई नी। पण वो आयवाळ छेनी, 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 छेनी। हा। कारण मु भेन करीच। हा, तम लाख कमालियो धन र। धन र। कोनी मळ आश्रम रतन। कोनी मळेवाळ। याडी मळेवाळ छेनी। मळेनी, मळेनी। हा, हा। कारण मळे सारू। हा, हा, हा। भेन भाई सारू छुरा भाई, भेन सारू छुरा। बन्नेश्वरी, माहेश्वरी, योगेश्वरी। हा, चिरंजीव भूषण राठोड, ये याडीरो छोरी छोरा, इंदुर समुती हमारे याडीरे आत्माना चिरकाल शांती मळी जाय करतानी 101 रुपया पारितोषिक मळो। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। सवार भेन काई केवाळी सर। हा। भेन काई केवाळी भाई। काई? भाई काई केवाळी सर। वा। याडी छेनी रे मंडपेमा आज मोरा मोरा। याडी छेनी रे मंडपेमा आज मोरा मोरा। अरे दायरा, याडी छेनी रे। याडी छेनी रे मंडपेमा आज मोरा मोरा। अरे दायरा। ए मोबी, हा। आज याडी छेनी। हा, याडी जर रेवा तू फोन करून बोलले ती मग। बोलले वावरू। हा, पण याडी छेनी। पण भगवानेन प्रार्थना छ। आज 12 जणे फोन बंद छोरो। वा, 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 वा। बंद छ। हा, गणेश आडे, रेवाळ यवतमाळ, इंदुर समुती 101 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात, इंदुर सेवा भाया जेता भायारो आशीर्वाद। वा, वा। याडी छेनी रे। हेमंतराव रामसिंग चव्हाण, ये हमारे बापू सामुती 21 रुपया पारितोषिक मळो। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। जना तो कोण काई को भेन केया छे मोदी। वा, वा। आपणेन फोन कोण लगाय? वा, वा। आपण जना कॉलेजेन जाया। हा। आपण जको काई को कती चले जाया। हा, तरी बापेन केवाती। तो सचार कदे शिकेत? हा, फोन लगा। वा, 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 वा। केवाळ कोई छेनी। आज केवाळ कोई छेनी। कोई छेनी, कोई छेनी। वा, वा, वा। आठवण यावो याडी रे। ए विचार करो कोई भाई बहन। सुख के सब साथी, दुख में कोई नहीं। कोई नहीं। वाह। जना जकोण काई को, हा। मणक्या दुखी छ। हा। हो। वाह। जना मणक्या दुखी छ। हा। वो मणक्या तू जान बोललं। वाह, वाह। वो मणक्या जकोण काई को, हा। तू काई मत लेजो। बरोबर। आणि वो मणक्या जकोण काई को एकदम टन टन बोलेन लग जावच कोण। आणि जर वो मणक्याती जर दूर दूर चलो गो, वा, वा, वा। ज्यादा दुखी वच। शाबास। जसो जको हमारो डॉक्टर साहेब आज दुखी वेगो, हा, वेगो। और परिवार दुखी वेगो। हा, सेती मोटो वनवास वेगो आज। सेती मोटो वनवास वेगो। हा, बरं। तब हम कहते रे, वा। रामेन मनवा। हा, सीता मनवा। सीतान मनवा। हा, सेती मोटो वनवास जर वेतो आज डॉक्टर साहेब। आज डॉक्टर साहेब माई वनवास, वा, मोटो। हा, राम तो चलो गो। हा, सेती मोटो वनवास वेतो एक छोरा मा। एक छोरा माई। एक छोरी मा। आणि तीन छोरी माई। हा, आज पण याडी ममता मळेवाळ छेनी। आज म्हणून याडी ममता मळेनी, मळेनी। मळेनी, मळेनी। छत्रछाया माईती आज वगाडी पडगी रे भिया। आज पडगे, पडगे। वा, वा, वा। कारण, हा। अरे भिया, हा। काई लेन आयेची, काई लेन जायवाळोची, हा। अभिमान मत करी यारो। ना तेरा भला ना मेरा भला। वा, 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 वा। हा, एक दन जंगलेम शेर जायवाळो। एक दन जंगलेम शेंद्रो डोला जायवाळो। वा, वा। कारण ये मुंडेती मिठो बोलन चले जावा। वा, वा। मुंडेती मिठी वाणी बोलतानी चले जावा। वा, वा। जसो अरुणा याडी मिठो ताक बोलतानी चले गेली। आणि वसो तो कोण? हा, कतराई लोक जाय ते पांढर कपडा। हा, वा, हा, वा। हे सर्वस्राई करून वाटलं। शेंदूर सर्वस्राई कर। हा। कोण वाटो कोनी का भाम? मर जाई करन। वा, वा, वा। वा। पण हा। तमज के मेली जो याडी हो, घडी एक तारो न मारो मारी सोतळ। घडी एक राज कुवारो। आज अरुणा याडी कुवारो राज मेलतानी चली गी। चलगी, चलगी। हा। हा। आणि पण असो जरा, हा, आपणेन जर राज मेलन जायर बी है। तो कार्य आचे करन जा। काई कार्य करन जाया। हा, आचे कार्य करन जावं लागेल। अब वो तो चली गी तरी नणदेन फोन लगान बोल। घरात जवळ एवढी बी फोन लगान बोल। वा, वा, वा। असो प्रेम आहे ती बोल। प्रेम काय आहे? वा, वा, वा। जिव्हाळा काय आहे? जिव्हाळा आहे। हा। साधू संत के, प्रेम घ्यावा। प्रेम द्यावा। प्रेमात आहे साऱ्या जगाचा विसावा। साऱ्या जगाचा विसावा। वा, वा, वा। आणि वोरे सारू प्रेम मेलतानी चली गी। वा, वा। कारण वोरे सारू ये बंगलार, हा। सुंदर असो रचना घड मेलोच भगवान। जरूर। आणि येन घडे घडोच कसे सारू? कसे सारू? हा? हा। काहीतरी वोर नामेर स्मरण करीस करन। कारण वोरे सारू भजन केरोच। हा। काही आचो बनाय बंगला, मारी याडी भेने मंडपे सेराई, वा। ई शेवटेरो मंडप छ। वा। आज अरुणा याडी वो मंडप छ। जरूर। आणि ये मंडपे सेराई मारी याडी। वा। काई क्यू? काई? आजेरो मंडप, आजेरो मंडप, माने पावनेरो बाई। याडी आजेरो। माने पावनेरो बाई। वा, वा, वा। याडी आजेरो। वो याडी हातेरो मंडप। हा। आज शेवटेरो कोण काई को? वा, वा। आज रे जायवाळो छ। जरूर। अरे वो याडी बाप। हा। याडी कना आठवण आव छ? जना सवार जको काई को ये लोक चले जाय, हा। पामण चले जाय। वा, वा, वा। आणि पामण जाय नंतर जको काई को, एकदम जसे प्रकारे ती कोकडी जो खाल फुट जावच, हा। याडी एक एवढी रे जावच आणि पिली पिला चाव चाव करच। वा, वा। अशा प्रकारे ती आज तीन छोरी, एक छोरारो परिवार, वा, वा, वा। वो याडी आठवण करेवाळ छ। वा, वा। करण वरे सारू, वा। काही आचो घडाय घडिया, घडिया। भगवान असो घडा मेलोच। वा। अत्री भली मूर्ती छ। शाबास। अत्री भली मूर्ती छ। वा। पण देख, एक एक बळदा कोई छ कोनी रे भिया। कोई छ काई? से नाळी नाळी छ। से नाळी नाळी छ। हा वा। श्री भानु महाराज देख। वा। कोण नाळी छ? हा। हा? वा। आम प्रत्येक मनक्या जवळ काही तो मूर्ती नाळी नाळी। नाळी छ। हा? आता दर्शक जवळ काही तो शेंदूर काळो बळा मेलो, केनी गोरो बळा मेलो, केनी जवळ काही तो कसो बळा मेलो। आणि खेळ वरोच। वरोच। आपणेन भगवान आंकी दे मेलो। हा, कसे सारू? कसे सारू दे मेलो? आचो देखे सारू। आचो देखे सारू दे मेलो। पण आचो कोनी देख रे हा। पण आंकी ती कसो देखी जा? हा, एखादी नायकेन असोनी बजेर जोडी असली आहे। वा, वा, वा। सारी दादेर लोक वात करिये। काही करिये? काही सीताराम भियार जोड छ काही? वा, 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 वा। दिसायन सारखे। दिसायन धोळे सब। हा, वो जोड तो आपणे तांडे मत छे। विंडा दिसा, हा, विंडा। चालेल बी सारखे। चालेल बी सारखे। सारी तांडो आचो किय। हा, वा। सारी तांडो शेराय। सारी तांडो शेराय। हा, पण घरेर शेजारी कु किय? घरेर शेजारी किय। मंग्या भिया। मंग्या भिया। दिसायन आचे। दिसायन आचेच। हकालन देख। हकालन देख। भूता केला पत्ता तो चालत। इकडं हकालेन गोळी। हा, एखादी नायकणेन बोडी। एखादी नायकणेन बोडी आच मळ जाय ना। सारी तांडेर बाई किय। सारी तांडेरी बाई मनक्या सारी किय। असोनी बाई मनक्या आचो किय। वा, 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 वा। सारी तांडेर बाई किय। सारी तांडेरी बाई मनक्या किय। या कमला। हा? निदान काही बोडी मळी। काही बोडी मळीच काही। या बाई, बाई। वा, वा, वा। राम सीतार जोड। हा, वा, वा। सामका जेतार जोड। सामका जेतार जोड छ। काही छोरीच काही या। आपणे तांडेन छेनी। हा, भाई भेनच दिसाव। ओंदुर कोण मोठपण करच। हा, सारी तांडो सेराय। सारी तांडो सेराय। आपण शेजारी कु किय? शेजारी किय, शेजारी। सविता हो। सविता हो। सविता। दिसायलाच। दिसायलाच। वा, वा, वा। दिसायलाच। दिसायलाच। माई जान दे। माई जान दे। माई जान दे। माई जान दे। लुंडा, लुंडा। ये आंकी जर सदाळली दे, हा। तो ये जीवनेरो तो काय गंमत व्यक्त कर जावं। वा, वा, वा। कारण वरे सारू, वा, वा, ही घडिया अतरा सुंदर बनायचं। जरूर, जरूर। घडी एक छ। हा, पण घडिया नाळी नाळी। पण घडिया नाळी नाळी। अनेक घडिया छ। हा, पण कोणसो घडिया वेर छ तार हाते छ। कोणसो घडिया वेर छ? हा, एक घडिया जको उन्हाळ्यात थंडोगार पाणी परारो। वा, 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 वा। हा, एक घडिया थेंबे मारे पाणी पिंडे पाणी रेडरो। पिंडे पर लागरोच। हा, एक घडिया जको दही दूधेती भरण पडोच। लट भरोच। हा, एक घडिया। एक घडिया जको, हा। आचारेती भरोच। हा, एक घडिया। आणि एक घडिया। वकोलदीम गलत पडोच। वकोलदीम कसे? मोडा भरण। देखो घडिया पर। हा, पछ कोणसो घडिया वेर छ तमार हाते। पछ कोणसो घडिया वेर छ। हा, जेर जेर हाते छ। वा, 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 वा। हा। आणि घडिया जर बळगो, हा। तो वो घडियान वजा वजा लच। हा, टन टन वजा आपलो। वा, वा, वा। ज्यादा जर वाजन जर लगो तो 10-20 रुपया ज्यादा देती है। हा, पछ कोणसो घडिया बळेर छ। हा, कोणसो घडिया बळेर छ आमो? सगो काही बाबा? अरे, वो तो मनक्या नंबर एक छ, वो तो, हा। घडिया वजार लायचो मग। एक नंबर मनक्या तो। एक नंबर मनक्या छ, वन वजाताणी लायचो मग। हा, दी कामेन तो जोडत छे वन। काय, काय? दी कामेन जोडत छे वन। कुणस? दी कामेन। दी काम कुणस? नंगारान भजन कोनी करत रे बाबा। पछ कुणस करो? दी काम उन्हाळ्यान किलो जको। म्हणजे? एक जार खोले ना चार। खरं हूँ वात कोनी। हा, करतानी बरे सर जो कोण काही को? वा, वा। काही आचो घर घडिया रे, घडिया। वा, वा। करतानी चालू विषय पाहिजे कोण देणगी। विनोद काशीराम जाधव येनु समती 21 रुपया, शेषराव नरसिंग चव्हाण येनु समती 21 रुपया, किसन लुंबाड येनु समती 21 रुपया, विनोद बळीराम चव्हाण येनु समती 21 रुपया, विनोद भाऊराव राठोड येनु समती 21 रुपया, विनोद गुलाब चव्हाण येनु समती 21 रुपया, किशोर हरी जाधव येनु समती 21 रुपया, नितीन शामराव चव्हाण येनु समती 21 रुपया, प्रदुमन विजय आडे येनु समती 21 रुपया, पारुबाई विजय आडे येनु समती 21 रुपया, सुमित परवीन राठोड येनु समती 21 रुपया, अशोक धनसिंग राठोड येनु समती 21 रुपया, राहुल हीरासिंग राठोड येनु समती 21 रुपया, चंदन धनसिंग राठोड येनु समती 21 रुपया, किरण धनसिंग राठोड येनु समती 21 रुपया, विजय धरवाड येनु समती 21 रुपया, कमलाबाई गुलाब चव्हाण येनु समती 21 रुपया, रूपसिंग गुलाब चव्हाण येनु समती 11 रुपया, ललिताबाई रूपसिंग चव्हाण येनु समती 11 रुपया, हीरासिंग गेमसिंग राठोड येनु समती 21 रुपया, दत्ता हरसिंग जाधव येनु समती 11 रुपया, शनीबाई अमरसिंग चव्हाण येनु समती 11 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषयाला सुरुवात। तिथून सेवाभाया जेताभायारो आशीर्वाद, रामराव बापूरो आशीर्वाद आणि अवेलेबल बोले, अजी महाराज लाराच संतोष महाराज ढाकोरी वडगाव केंद्र कार्यक्रम हेवाच असो संयोजक केवाच, कारण अवेलेबल बोले, बोलता बोलता शब्दराव शब्द जर वेगळो विय तो तमारो बेटा केतानी माफी मांगू छु आणि म मारे कार्यक्रमेना आता विराम दूचु।